जय सिया राम। जय सिया राम। तुम दोनों का प्रेम है तो छोटू राम क्या करेगा? कहा सिया राम। जय सिया राम। सूत रे सिया राम। सूत न रे सिया राम। ए माधुरी दाई। काय माधुरी दादा? यहाँ पे मंथन होगे। अउ पूरी महाभारत सुन ली। अरे यही तो ही दादा। अरे का बही? ये काय करने का टिटी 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 भरे? आती का बाकी मिर्चा बड़ होता तू का? तोरे नाम लेके बेटी नहीं समय में खा मेरा जी तोर दादा बोला यहाँ पर खिसियाथे। अभी माँ बात बंद होई तब बात। अरे बात होई से? अब्बड़ भीड़ लगे से बता देखे ये मन के अब्बड़ भीड़। अब्बड़ भीड़? दादा। त का कथा चला जी बेटी? वाह, कथा बस 12वीं के दिन। हाँ, हाँ, ले बता, बता, हाँ। कथा लो, बता। हाँ, ले बता ना बेटी। आई कथा, कथा। कहाँ दादा, का हो गया? अरे बुढ़ा आदमी कैसे लगे दादा? ये दादा। ये कहाँ ला के दादा कथे गा? मामा। हाँ जी। मोर बर चाह लाने हो? चाह लाना भाई, नहीं भाई, तो चाय ना बना चले। नहीं छुड़े हो? छूट गए। एक बार की जाओ। हाँ, हुक्का मार के। तो फिर नहीं बने जाओ। हुक्का ना मार, 15 तू पिया, कैसे बोला, चाय, चाय, कुछ खाओ। अरे तो माधुरी भी गई था क्या? अभी आए, कच्ची का, तो मामा सुन के। हम काबू में चले। तो बात बात नहीं कर रहे हो ना? नहीं कर रहे। वो कहे तो नहीं सकता। हाँ? हम सब बात करो। ए भाटा, हमर घर तुही पूछत रहो, का कथा चले थी? भीड़ भड़ाका भुला के करते, ज्यादा थोड़ा बता दिया। सुनो के है तो नहीं जानते। अरे बता, बता, बता। हाँ, तो तेरे पे निकले। अचरा में बांध के, मया में छांद के, गंगा जात। मैं का तो जा तोर मया के बंधन। माधुरी दादा, एक बार क्या करो, गलत बात नहीं कहा थे। हम तो रामायण वाले भैया वहाँ, महाभारत वाले मन, बड़े बड़े पंडित महाराज मन जब कथा प्रवचन करथे ना, सुंदर अकन ले गाना बजाना करके लोक धुन में करथे, तबे जनता बैठ के बात ला समझथे ना। अच्छा। ये साले का तो कहीं का नहीं जाने। ये तो लोक धुन हो गया, कथा का चलत रही थी। हाँ, हाँ। मार्मिक जगह धरे। का हे? माता कुतरी हे। अच्छा, वो तो नहीं कहा लइका, माता कुंती। सुने, माता कुंती, अच्छा। कुंवारी नहीं। हाँ। जब वो कुंवारी में ना। हाँ, करण अवतार की कथा। हाँ, इसी का कथा। ए भांचा, करण अवतार की कथा चला दे। ये दारी तो मामी सर हम जाबो गा। वो किस्मत नहीं है। कैसे भांचा? महाभारत बंद हो गया। अरे। वो सुने विचार है। मामा, वो महाभारत ला, अगर ये गंधरी वाले मन नहीं रहे, हाँ। अकेला मैं रहूं, अउ तुंहर बिंदु अउ नरियर चढ़ा दे। अरे, कल हम नहीं डरान गा। अब तुम चढ़ाओ, तेरी व्यवस्था करो, हाँ, हाँ। मैं घर जात हूँ। ले जा, ले जा। ओ दे बिंदु हमर हरि बोल। जय। लगथे महाभारत ला सुन के, भांचा घलो मन हरंग गे, कइसे लगथे माधुरी दादा? आज तो बात है, जब घर में खर्चा हो रहा है, तो लेन देन करे चल जाबो, हाँ, देवरी हो। अउ पूरी बता, घर में साफ सफाई। ऐसे, ये माधुरी, दादा, हमर घर में महाभारत होही बेटी। एकदम महाभारत। हाँ, गाँव को निमंत्रण देबो, हमर घर में एक पर सकल तो नहीं। हाँ, सब एक मिनट, ये मानो का? तो एक काम करे, तोर जगह समय हम जगह सामान लेबो। हाँ, देवी। हाँ, हमारा तो घर के सबो काम रखा दे, लीपे बहारे टंकी मन में पानी भर। ले जा, मैं पूरा पानी भर के रख रही हूँ। हाँ, जल्दी साफ, हाँ? हाँ। अरे ओए खेत, कहाँ मर जाता है ये चपरासी का बच्चा, समझ नहीं आता। नमस्कार साहब। तुमको खुला छोड़ के इधर उधर पागलों तरह घूमता रहता है। भूल गए ना साहब। भूल गया ना साहब। बोलने की बीमारी के से डॉक्टर क्यों नहीं दिखाता है? डॉक्टर के पास गए रहो साहब, मोर बीमारी देख के डॉक्टर ने भगा। अब मुंह मार के रहेगा, कुर्सी उर्सी लेके आए। डॉक्टर मारे पास बैठा हूँ। दुनिया सुधरेगा पर कभी नहीं सुधरेगा। अरे भाई, मैं नहीं सुधरा तो लोगन कहाँ सुधारी जी? क्यों? जी। खाना बना लिए? गिल्ला है। गिल्ला खाना खिलाएगा? लकड़ी गिल्ला है। ओ, लकड़ी गीला है? हाँ जी। तो एक काम कर, गैस जला और चाय बना ले थोड़ी सी। गिल्ला है। क्या गैस भी गीला हो गया है? माचिस गिल्ला है। माचिस नहीं, तेरा दिमाग गीला हो गया। अब जैसे भी समझो। तो एक काम कर, जी। तू यार मेरे लिए बिस्तर लगा। हाँ। मैं थोड़ी देर आराम करूंगा तो। क्योंकि साइड में बहुत ज्यादा काम है। अरे वही तो, तुम समझते नहीं हो, साइड में बहुत कुछ करना पड़ता है, तुम क्या समझोगे? यार मैं कुछ बोल तो नहीं रहा हूँ, वो आने वाली आएगी। अरे बेवकूफ चपरासी, नो, नो, नो। अरे वो खेत? जी। लग गया बिस्तर? लग गया, गुटू मुटू करके सूतो। तुम एक काम करो। जी। ये फाइल है बाबू। जी। और जाओ ब्लॉक ऑफिस। अपन डौंडी लोहारा। डौंडी लोहारा। जी। और एसडीओ साहब से साइन करा के ले आना, कल लेआउट देके नया काम चालू कर देंगे। ठीक है साहब। ओके? ओके। गुड। वैसे लड़की को अभी तक के तो आना नहीं चाहिए। खैर, आती होगी। यार, तब तक मैं थोड़ा चाय की दुकान से होकर आता हूँ। मतलब गोली आ जाएगी यार। मैं भी। अरे! बोला था? अबे तो मोर कांटा मन ठाड़ हो गया। मोर घड़ी 12 बजे। अब 12 बजे को टाइम, एक टाइम तो छूटे। चुप रहो तो भागो। अरे बिल्कुल चालू तो नहीं कर। सब जगह प्रोग्राम नहीं होता। ये कथी है? ऐसे। भैया आना। उठाना। महाभारत वाले तार ला टूट के सुतन दे। ये डोकरी कथी दे तो सुतन दे। अरे, चल यार, दाई बोले कि पूरा टंकी में पानी भर के रखे बेटी के, और साहब का बोले कि 12 बजे क्वार्टर मिलना करके, काबर? क्वार्टर के सामने बोरिंग भी है, पानी भी ला लो, और बाबा साहब से मुलाकात करो। ये देखो ना भैया, साहब मोला बला रहे, अब कैसे किधर सुखेगा? आइए साहब। आइए साहब। भाई, तुम कैसे सुते हो? चित्ता। चित्ता? आइए साहब। क्या है? उठो ना। रुको ना। जी भाई, आपस में कहो तो हम घर चले जाओ। अरे, ऐसे करो ना। का? मेरे नदी पे आप थोड़ा घसिया के वो धो ना। वाह, हमरा डर लागथे। अरे, तुम क्या डरती हो? मैं जो हूँ ना। क्या? उठो ना। रुको ना। तुम कमाते हो, मेरे को अच्छा लगता है। क्या? बोलो। अरे बाप रे, ये आदमी इधर से कहाँ से आ रहा था? इधर कहाँ चला गया? बाप रे बाप रे, पता नहीं लोग देख के चलते हैं, आंखें बंद करके, समझ नहीं आता यार। बड़े मुश्किल से बचा मैं अपना, कसम से मैं तो। कुंडी इधर है तो कुंडी वाली किधर है? बस है कहाँ? तुम यहाँ खड़ी हो, कसम से क्या खूब लग रही हो, बिल्कुल एकदम नई नवेली दुल्हन की तरह। हाय। जी, आप एकदम धोखेदार हो साहब। धोखेदार? क्या? मैं कुछ समझा नहीं। काला नहीं समझू, मोला बला ले, अपन खटिया में के दूसरा आदमी सुता दे। इम्पॉसिबल, ऐसा हो ही नहीं सकता। सॉरी से साहब, एक आदमी सोए रिहिस हमर जी, अभी धक धक करत। क्या? एक आदमी सोया था? तो? फिर क्या किया तुमने? फिर का करते भाई? आप मतलब ना, ओकर तीर में जाके बैठे। तुम उसके नजदीक में जाके बैठे? हाँ। फिर क्या हुआ? हे भगवान, वो आदमी अपन सकल में जो करवट खींचिस ना, हाँ। जोर से खींचे, त मोला देख के दूरिहा भगा गे। कसम से मेरी तो जान ही निकल गई थी। अरे मधु, तूने तो मुझे डरा दिया था। भगवान की तरफ से कुछ हो, रिलैक्स। साहब, वो तो वैसे भी लड़का पगला जैसे जी, हाँ, तो? तब तो हमार बात बन गई। कोई दूसरा आदमी दिखे कि माँ बाबूजी का शिकायत करते तब का? अरे don't worry baby, ऐसा कुछ नहीं होने वाला। हम हैं। नहीं साहब, ओकर से अच्छा हमसे शादी कर लो। शादी? अरे यार मधु, तुम बिना शादी के पीछे पड़ गई। अरे अभी तो प्यार हुआ है, दो चार बातें हुई, दो चार मुलाकातें हुई, शादी में क्या रखा है ये? अरे आज नहीं तो कल, कल नहीं तो परसों कर लेंगे शादी उसमें। साहब जल्दी बोला नहीं है, जल्दी बोल के इतनी बनाई। अच्छा, रिश्ते में 30 साल शादी कर दूंगा। अच्छा जी, तो मेम साहब इसलिए जल्दी कर रही। हाँ। ओके बाबा, अपना प्रमोशन हो रहा है, प्रमोशन लेने के बाद अपन शादी कर लेते हैं। आपकी प्रमोशन होती है? हाँ। वो भी कहाँ से कहाँ? अरे भाई, अब तो हेड ऑफिस रायपुर जाने के बाद ही पता चलेगा। तो आप रायपुर जाते हो? हाँ, वो मैं जा रहा हूँ। कब जाते हो रायपुर? भाई, अभी 9 की बस से जाऊंगा। अभी 9 की बस से? अब मुझे भाग। मैं बड़े बड़े आदमी से जाऊंगा, बड़े बड़े अफसर से मिलूंगा। तुम इस तरह मुंह लटकाए पीछे पीछे घूमते रहोगे लोग देखेंगे। अगर तुम्हें परवाह नहीं, बस आपके साथ चले। मधु देखो, मैं 2 दिन के लिए जा रहा हूँ, 2 दिन के बाद लौट आऊंगा। पक्का? तुमने मोबाइल रखा है? हाँ, मोबाइल तो है साहब। तो एक काम करो, तुम ये मेरा कार्ड रखो, इसमें मेरा नंबर है, तुम रिंग कर लेना, फिर हम आपस में बात कर लेंगे। साहब, आप तो 2 दिन पर जा सकते हो, अब तो आपका दो पर निकल, अब ये कमरा में हम कैसे रहूंगा? देखो, जी तो नहीं चाहता हम तुम्हें अकेला छोड़ के जाएं, पर क्या करें, समय की मजबूरी है। ऐसे लगते साहब, कल पहले तक साथ ही मुझे तुम्हारा लौट के आ जाओ। Okay Baba, I promise you, I मत जाओ साहब। प्लीज, लिसन टू मी, प्लीज समझ मत जाओ। ओ। जय राम, जय राम, मैं किसी और के यहाँ जा रहा था। नहीं साहब, हमारे घर चलो, वो लइका तबीयत खराब है। अच्छा, आपके यहाँ जाना है? हाँ साहब। रखो बैग को, चलो। चलो, चलो, चलो साहब, जल्दी चलो। लइका मन के तबीयत खराब है। ए, बैठो साहब। अच्छा, लक्ष्मी। ओए! ये आपका काम है? हाँ साहब, ये अलबत्ता हमारे घर है। ठीक, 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 ठीक। हाँ। लक्ष्मी। ओए! दे मोर बैग ल दे ना। काला? मोर बैग ल दे ना जी। ये काला कथे गा? समझे कइसे लगथे गा? अरे मोर झोरा ल दे ना मोर बाप। तो ओतने नहीं कहा, झोरा दे कि घर को झोरा दे। ये तो समझे नहीं कइसे लगथे। हाँ। अच्छा, लक्ष्मी। ओए! ये बताइए, हाँ। पेशेंट कहाँ है भाई? कैसे? पेशेंट कहाँ है? अरे बस ये सब कोटरा में डाल दे। अरे मरीज कहाँ है, मरीज? अरे मरीज ला चाय में डाल दी। अरे बीमारी वाला आदमी कोन हे? अरे हमार घर टूरी हरे। जल्दी बुला, मोर टाइम। ये माधुरी दाई। काय माधुरी दादा? डॉक्टर आगे, चलो, आगे डॉक्टर, हाँ, हाँ। चलो, चलो, चलो। डॉक्टर आगे। वो आगे साहब, वो आगे। वो आगे साहब, वो आगे साहब, वो आगे। अरे मैं देख डरे गा, मैं देख डरे मोर बाप। अरे देख डरे हाथ। दू झन आवे, कते सूजी लगा दे, पता नहीं। ये धोखा खावे, खावे का। अरे मैं देख डरे बाबा, हाँ। ये लड़की चेक करना है। हाँ। और हो सकथे वो हर ओकर मम्मी होही। ओकर मम्मी न हो, ओकर दाई है। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जा बेटी, बैठ जा। बैठ जा। ई लइका हरे साहब, हाँ, हाँ। अचानक तबीयत खराब होय, हाँ। ये घर में लइका साहब, कैसे होही, कैसे नहीं? ले ना। और आत्मा धकर धकर करे साहब, मोर मन नहीं माने साहब, एक झन मोर बेटी साहब, धकर धकर करे साहब, मोर आत्मा कैसे मानी साहब, ये हम सोचा साहब। अरे चुप कर। दिमाग खराब कर देगा। ये बुला रहे ना, इसलिए चिल्लात रहिगा, तो मैं चेक ल कति करूँ, बताओ। मन ह नहीं माने। अरे मन नहीं माने मोर बाप, जैसे चिल्लात रहे का। ले भाई। मैं आगे हूँ, हाँ। मैं चेक कर लेता हूँ, थोड़ा शांति बना कर। ले भाई, ले, ले। हाँ, कैसे लगथे बेटा? आज सुबह से चक्कर चक्कर लगे साहब। और कैसे लगथे? और वहाँ उल्टी करा के। मैं तो बोला हूँ ना, जब तक के मैं चेक नहीं करूँ, तब तक के आगे से न पीछे से। ए मेरे दादा, हाँ जी, यार, माथा खराब मत करते। नहीं, नहीं, नहीं करो, करो। ये उल्टी कब से होथे बेटा? आज सुबह से साहब। और चक्कर कब से आथे? आज ही से। हाँ, हाँ, दिखाएं। दिखा दे बेटी, हाँ। जल्दी भड़क जाता साहब। सर्दी भी था बेटा? हाँ साहब, सर्दी में आँख चूहे चसन ला। ठीक, ठीक, ठीक। काला धरे नानी दवा सही हो। डॉक्टर के जांच करके सामान है। वहाँ पे पेट लग जाता है। अरे साहब, वो लइका। अरे ठीक है यार रूप सिंह। हाँ। बहुत हड़बड़ हड़बड़ कर रहा था। कैसे हड़बड़ हड़बड़ नहीं करबे साहब, लइका मोर कहीं मत हो। का है रूप सिंह बताओ? हाँ। ये स्थिति में उल्टी आना, चक्कर आना, हल्का फुल्का बुखार आना, हाँ। ये स्वाभाविक बात है। एकरे लिए बिना मतलब परेशान हो सकता। कैसे परेशानी नहीं होवे साहब? अच्छा ये बता, तुम्हारे यहाँ गर्म पानी है? तात पानी? हाँ, हाँ, हाँ। हमारे का 12 महीना रखे। जल्दी, जल्दी से ले आ। ए, माधुरी दाई। काय माधुरी दादा? तात पानी और गरम पानी दे। अच्छा, एक के तो आता हूँ। एक के? ला, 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 जल्दी ला, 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 ला। ये चाहिए। अच्छा। ये कब ला दे दे हतो? ए बाबा। ओए। घर में गरम पानी रखो, मतलब काकरो तबीयत ठीक नहीं है। ओकर दाई तबीयत 12 महीना खराब रथे। हाँ। जब 12 महीने तबीयत खराब रथे, हाँ। तो अच्छा से डॉक्टर देखाथो जी नहीं? हर बार डॉक्टर देखा डाल, मारबे नहीं करे। अरे, बड़े अफसर डॉक्टर दिखाना चाहिए, जब लंबा बीमारी है तो फिर। अरे, बड़े डॉक्टर पर कते बड़े, कते बड़े, खस्सा नहीं पड़े। अच्छा। नहीं। समझ में आथे नहीं। हाँ, हाँ। अच्छा, कोरोना वोरोना जांच होय नहीं? हाँ, ये तो नहीं मेरे महतारी बेटी। देखो भाई, दोनों वैक्सीन लगना जरूरी है और फिर अभी कोरोना वापस होथे है ना? हाँ, हाँ, वो चल उठा लेगा भाई, हमारा हाँ, थोड़ा संभल के रहना, हाँ। जांच होना चाहिए। हाँ, हाँ। अच्छा, ये बता रूप सिंह, ओए। लड़की महीना महीना में जांच कराथो नहीं कराओ? ये जब बीमारी ला जानबे ता। यही तो यार, ये थोड़ा से गड़बड़ होथे कि डॉक्टर लोग बुलाथो तो। अरे, तो बीमारी नहीं जाना ना साहब। ओकर दाई नहीं बताइस का? अरे, नहीं बताय। अच्छा, अच्छा, चलो, तो इंजेक्शन लगाना, इंजेक्शन। क्या? इंजेक्शन लगाना, इंजेक्शन। ये काला कथे गा? ये नहीं समझे, किसे लागथे गा? अरे, सूजी, सूजी। सूजी ला, अब सूजी ला, सूजी। अरे, अरे, अरे। काय साहब? दिमाग खराब करथो। हाँ। ये कथों तुंहर दोनों के तारी पड़थे, नहीं पड़े का? हमार तारी दिन भर पड़बे नहीं करे, रात के पड़थे तारी। हाँ। तब दिन मान कैसे नहीं पड़े का? अरे दिन मान जागत हन, झगड़ा होथन, रात के सुत जाबे, कहाँ झगड़ा होबे नहीं? मोला ऐसे लगथे ना, इकर हम बाइक की हाफ पैंट है, तइसे लगथे, ये नोनी से बने, तइसे लगथे। मैं का बता? पूरा बदले के हो नहीं, ये केस के बदला फुक्का। अरे, केस के बदला फुक्का वाले हो। खड़े रहो, उसने। ले, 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 ये दाई वो, ये दाई वो कर। अउ दादा खड़े बेकार हो गया। अरे उल्टा दे। पियई बेटी। तनी पियई का, पियई बेटी। ठीक से। बने है साहब, वो लइका है। अरे ठीक है यार, तुम्हार हड़बड़ हड़बड़ तुम्हारे में परेशान हो जाते। कैसे करबे हड़बड़ हड़बड़ नहीं करबे, कैसे बनी साहब? अरे इतना भी हड़बड़ हड़बड़ नहीं करना चाहिए। कैसे करबे साहब? सिंह सुन रहा। ओए। ये लड़की में टेटनस के इंजेक्शन लगा दे। हाँ, हाँ। ये लड़की ला मैं टेटनस इंजेक्शन लगा दे हूँ। हाँ। ये आयरन की गोली पकड़ो। अच्छा। रोज के एक गोली खिलाना है, लापरवाही नहीं करना है, बता रहा हूँ। हाँ। और ये आयरन की सिरप, अच्छा। इनको भी पकड़ो, इनको भी पिलाना है। हाँ। आगे समझ ना? समझ गया? हाँ, हाँ, ठीक, ठीक। ये गोली ला रोज के एक एक गोली खवाना है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और एला एक एक शीशी पियाना है। हाँ, पियाना है। बहुत ठीक आदमी। ये मन मरही त मरही, मोला मार डारही। हाँ। अरे ठीक से समझ मोर बाप। हाँ, हाँ। टेबलेट ला सुबह शाम एक एक टेबलेट खिलाना है। अच्छा, अच्छा। और खाना खाने के बाद ना सिरप ला एक एक ढकना पिलाना है। हाँ, साहब। लापरवाही नहीं करना और कोई चिंता करे कोई बात नहीं है। हाँ, हाँ। सब ठीक हो जाए, ठीक? साहब, अउ बड़ा गोली दे दे हा, यहाँ शीशी में दवा दे दे हा, मोर लइका में का बीमारी हमा गे साहब? अरे यार सिंह, ते बिना मतलब से चिंता करत हस, हाँ। जबकि तो चिंता नहीं करना चाहिए, बढ़िया खुश रहना चाहिए, सगा सोदर मन बताना चाहिए, पड़ोसी बताना चाहिए, गांव वाले बताना चाहिए, बिल्कुल कार्ड के लिए आर्डर कर देना चाहिए। ओ लइका ये ना हमारा थे, अउ का का सगा सोदर कार्ड मार तो दवा बुद्धि ना, बोला अच्छा नहीं लागे सर। अच्छा, ये बता रूप सिंह। हाँ। ये तोर बहू कहाँ ला हे गा? कैसे? ये तोर बहू कहाँ ला हे? ए हाँ, कुकुर मांस खा के आ। अरे बहू नो हे डॉक्टर, बेटी हे, बेटी। अरे यार, लेकिन अब बहू होही कहाँ हे? अच्छा, ये बता, ये तोर बेटी हे नहीं? हाँ। ये बता रूप सिंह। हाँ। ये तोर बेटी कहाँ ससुराल गे हे? दिमाग खराब कर दिसे हे। अरे बिहार में होगा साहब। बड़ा मुश्किल है यार। मैं कहा पहले अगर बहू, तो बहू नो हे डॉक्टर साहब, बेटी कथे, और बेटी जब शादी नहीं होए, और मैं जब जांच करे नहीं, तो मामला कुछ गड़बड़ जनाथे। हाँ। बता देना जरूरी काबर, डॉक्टर ले कोई पेशेंट गुमराह नहीं रखना चाहिए, बता ही देना चाहिए। लेकिन बताओं तो बताओं कैसे का, ये बबा जरूरत से ज्यादा अड़हा है, लेकिन मोला बताए ल परही, स्पष्टीकरण करे ले परही। सुन डहला। हाँ। ये तोर लड़की ना गर्भवती गा, गर्भवती। कैसे? ये तोर लड़की गर्भवती जी। अरे भागवती ना हो जी, माधवी ना है, माधवी। अब बताओ गा, ये मैं कैसे करके बताऊं? यहू जरूरत से ज्यादा अड़हा कोई काम करो है। सुन डहला? हाँ। ये तोर बेटी के ना, हाँ। नानमुन लोग लइका अवैया हे। ओ टूरी के नानमुन लोग। कैसे हो गया? अरे ये, ओए, ये कोन हस रे? मैं एकर भतीजा हरंव। अरे ला, हार्ट अटैक कब से आथे रे? हफ्ता हफ्ता में आथे। सबके सब पागल है। और ये बीमारी कब से होए? आज तो पीरे बने माई घूमे। अरे नालायक नहीं देख, तोर दोनों आँख पूरा पीला हो गए। और इतना खतरनाक बीमारी, मौत के सिवाय कोई दूसरा रास्ता नहीं रहा। एक डॉक्टर पास दिखाथो नहीं? पैसा करा लेता। अरे ऐगा बैगा चक्कर में डोकरा मर जाही। बड़े डॉक्टर पास दिखाना चाहिए। देखो ना, पूरा आँख पूरा पीला हो गए और मुंह भी खुला हो गए और जो कपड़ा खोलो तो यार, पेट तो एकदम सूजन हो गया यार, बहुत ज्यादा गैस हो गई, देखो ना। यार, बहुत ज्यादा गैस हो गया ना। अरे, अरे, एकर तो समय अंतिम आ गे रे। मर गए। एक काम कर दो, ये मालिश करते रहो, मैं अपने तरफ से इंजेक्शन लगा रहा हूँ, लेकिन 99% इसको उम्मीद नहीं। देखो ना, पूरा मुंह खुल गया है। मैं लगाता हूँ अपने तरफ से इंजेक्शन। कैसे हो गया कथे बाबू? पुटक पुटक करत हे कथे काकी। जोड़ी मोला छोड़ के जाथस रे। चुप रह काकी। मोरे आधा बुढ़ापा के जोड़ी। चुप रह काकी। बुढ़ापा के। अरे चुप रहो। अरे हाँ, कोनो डॉक्टर आज तक नो हे। ये मन मरही तो मरही, कोनो डॉक्टर ना मार डारी। एक काम कर रे, पीछे करो, कपड़ा ढीला कर। ओ दादा, हड़बड़ाना नहीं, बता रहा हूँ मैं। अरे, अरे, लेटरिन वगैरह किया है, नहीं किया रे? यही चक्कर में हम बीमार पड़ रहे हैं, बताओ ना। तकलीफ नहीं, इंजेक्शन लगता है, लग नहीं रहा है। अरे दादाजी, हड़बड़ाना नहीं। ये तो यार पूरा बीमार कर दिया। ये ले, मालिश करो, मालिश करो। मालिश करो, मालिश करो। अजी, ए, ए, ए। का तमाशागिरी बना के रखे गा? अरे तुम्हार घर कोनो डॉक्टर आए तो नोहे भाई। अरे तुमन मरहू त मरहू, कोनो डॉक्टर ला मार डारहू। का कहिबे डॉक्टर साहब, अइसन मौका मोला नइ लगे रहिसे। आज एक झन बेटी हे, बेटी नोहंव मोर बेटा केहेंव। आज कलेजा के टुकड़ा समझेंव, इतना पढ़ा लिखा, दुनिया म मोर नाम रोशन करही, इज्जत ल बढ़िया बनाही केहेंव, पर इज्जत ल माटी म बोर दिस। का मैं दुनिया में निकले हूँ डॉक्टर साहब, मोला मर जाना उचित। मैं समझा तो रोशन तोर परेशानी ला, तो अइसने परेशान रहे तो बार बार हार्ट अटैक ही अउ तबीयत खराब होही तो नुकसान तो तुहीच ला होना है। ये समय में जैसे भी होगे वापस आने वाला नहीं है, लेकिन ये समय में लड़की महीना महीना जांच करवाना है। हाँ। ध्यान रखबे, ये गांव में आंगनबाड़ी केंद्र है, मितानिन मन से संपर्क करबे। हाँ। काबर शासन द्वारा गर्भवती महिला मन के लिए सारी देख रेख की जिम्मेदारी ओमन ठहरा गे। हाँ, हाँ। उनकर से बिल्कुल संपर्क साधते रहबे। हाँ। एक बात तो ध्यान रखबे, डिलीवरी समझ नहीं, डिलीवरी। हाँ। अरे जचकी गा, जचकी। हाँ, जाथों, जाथों, हाँ। जचकी के समय सरकारी हॉस्पिटल में ले जाके जचकी करवाबे, हाँ। ताकि जच्चा बच्चा दोनों ठीक रही। हाँ। और शासन द्वारा तोला कुछ पैसा भी मिल जाए। जरूर साहब, जरूर, जरूर, हाँ। ते कहात रहे बाबा। हाँ। का बताबे डॉक्टर साहब? हाँ। एकर तबीयत खराब हावे त हावे। हाँ। लेकिन ओकर दाई के तबीयत हा। ओकर दाई के तबीयत 12 महीना खराब रहे। हाँ। ओकर दाई तो घर में हावे का? हावे, घर में हावे। आ गए हो तो ओकर दाई सूजी लगा दे। ओकर दाई ला? ते मत लगा डॉक्टर साहब, ओला मैं हर लगाहूँ। मोर फीस ला दे ना मोर बाप। जरूर दोहूँ, जरूर दोहूँ साहब। देख बाबा, हाँ। ये लड़की डिलीवरी निकले बाद ना, हाँ। मोर फीस ला ईमानदारी से भाई। जरूर साहब, जरूर। हाँ, तो बाबा जय राम। जय राम, जय राम, जय राम। जा, ई बात ला केहे भांचा हा, मामा, तुम कहाँ महाभारत सुने जाहू? ओ महाभारत तुंहर घर में हे कि ई महाभारत हरे। बार बार समझा हमर ढबाई ला, मत भेज ओ, मत भेज। का कहा चार हाथ पढ़े लिखे कहीं नहीं जाना, बात ला चलन नहीं दिस। बेटी ल इतना पढ़ा, बेटी नोहय मोर बेटा हे। आज कलेजा के टुकड़ा समझेंव, आज मोर इज्जत ल माटी म बोर दिस। अइसा लइका ला जिंदा नहीं रखों, अभी डंगे में गोदा गोदा काट के फेंकहूँ, चाहे जैसे भी हो। अरे, डॉक्टर चल दिस का माधुरी दादा? हाँ, चल तो दिस। ओहो, बड़े मेरा डॉक्टर आ रहिसे, मैं भी एक आध सूजी लगा रहितेंव वो। सूजी लगाबे? हाँ। सूजी ते मत लगा, मैं हर तो सूजा लगाहूँ। जब भी गोठियाबे तब वो हर खड़ी मार अंजारी, अंजारी टेस्ट। काटे नहीं काटे। घर में गोरसी हवे? गोरसी? हाँ। हमर घर तो गोरसी हवे। अउ छेना हवे? पठावा बर छेना हवे दई। अउ कटोरी में तेल ले ला। काबर? टूरी के लइका हे तेकर पेट ला सेकबे, अउ तोर पीठ ला मैं हर सेकहूँ। अरे दुश्मन, कथे बाप के सिखोय बेटा, महतारी के सिखोय बेटी, बेटी ते बिगाड़े तोरे नाम से बेटी। हाँ। ये मोर का गलती हे? माँ बाप औलाद ला जनम ला देथे, करम ला कोनो ह नहीं देवय माधुरी दादा। हाँ। मैं का जानंव आज लइका के बर गलती करके रास्ता भटक जाही। अरे चुप! दोनों महतारी बेटी घर से निकल जाओ। मैं काट दूँ। निकल जाओ मोर घर से, हाँ। वाह बहादुर। आज बेटी होना तो तोर जैसे होना बहादुर। मोर ममता में से कमी रह गे। मोर चौके तोला मैं मन के। अच्छा तो तोला मैं कपड़ा लत्ता पाया। तोला मैं खा के पीछा तोला खवाए। छोटे ले मैं बड़े करे। इसी देखे ना। ओ दादा मोला मारे से, मैं कहीं नहीं बोलता। दादा, ते दाई ला मत मार। मार पड़त हे मोला, अउ बइठ के रोवत हे तो ना सकत। आज अगर मोला पता रहितिस, लेकिन मोर बेटी बड़े होय के बाद ले, ये समाज के सामने मोर चले का। दुनिया मोला मुंह देखाय के लायक नहीं रहे। भगवान कसम बोली तोला जन्म ले। अरे पेट में पाप के निशान लगे, ते जे घर के बोझ हे, तो ओकर में चले जा, तो कोई जरूरत नहीं घर में। यार, तू मोर घर से बाहर निकाल दे। ये घर छोड़ के जाऊँ तो जाऊँ कहाँ, दाई तोर सिवा कोन? घर छोड़ के जाहूँ तो कहाँ जाहूँ दाई? वो दिन तोर महतारी के ममता याद नहीं। ते वो घर में चले जा, ते जे घर के बोझ हे। दाई, ऐसे मत कर, दाई, मैं तो काम कर, दाई, मैं तो बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीब ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। हमें लगी।